पार्वती जब ले होश संभाले हे, शिव जी पूजा करत हे। हाँ। 88,000 वर्ष ले शिव जी पाए बर तपस्या करिस पार्वती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 88 अउ काला खा के, बेल डारा ला, बेल डारा ला खा के उपासना रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल उपास रथन ते बेल पान ला खा के रथे। काली उपास रहे न त आज कही, केरा लानबे गा। काली हम उपास रबो कथे, त ते उपास रबे, केरा से का मतलब हे तोला? कई झन कथे, दूध ला चाहा मत बनाहू, हम पीबोन कथे या। त शरीर ला धांसे हे, काला उपास हे ते। हमर छत्तीसगढ़ी म कहावत हे, काबर लागथस रे उपास धास हे तेकर संग, त उपास समझ आथे, धास काय? वो तो धांसे हे सरी सेव केरा। उसने त हम जीवन भर रहि जाबो। वो तो भोजन ले ज्यादा प्रोटीन सेव अउ केरा में। कइसे? उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपवास हे भई। लांघन ला उपास नइ कहे। कइसे? ये तो अभी नवरात्रि होवई हे, कई झन ला देखबे। अब मैं हर साल नवरात्रि रथों, हाँ, अउ दसरहा के दिन बाटा ल चघाबे दुखई। दुर्गा दाई बदनाम करबे ते। मैं हर साल नवरात्रि रथों, अउ दसरहा के दिन भर्ती होगे हॉस्पिटल। दुर्गा दाई घलोक नइ देखिस बहिनी, ओला झन खा कहाथे दुर्गा दाई। कइसे? उपास कोन ला रहे के? जेमन मोट डांट हे, उठे बइठे नइ सकत हा, बइठे बर तकलीफ हे, उठे बर तकलीफ हे, तेमन 9 दिन ले उपास रहा, एको कनी वजन ह कम हो जाही। त जेला ज्यादा भोजन के जरूरत हे, लिड़िंग लाड़ंग धजा पताका सही ते, बड़ोरा हवा ही छानी म चघ जाए के, ते उपास रबे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं नइ कहाथों उपास मत रहो कहिके। कइसे? हाँ, अभी 2 साल पहिली कम उपास निकले रहिसे, का वह बेटा उपास। हमर छत्तीसगढ़ में रंग रंग के उपास निकलथे समय समय में। का वह बेटा उपास, ओकर दुख ल नइ भुला हे, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुरार चल दे हे, तेला कहाथों, तोर सेती लुगरा कपड़ा लमरा देते बेटी, मैं उपास रहितेंव या, त उधार नइ ले डारबे दई, कथे नी रे तोर हाथ से। वो दमांद मन अल्लर होगे, लुगरा म रही। कते सारा मन बताथे मला रे, कम लुगरा म रही चले। कइसे? भांची उपास, भांचा उपास, अउ तीजा ह फेवरेट दे दे तुंहर। तीजा उपास, आधा रात ले करू भात खाथे। ते पूछ देबे तोर बर घुसिया जाय। कहाँ जात हस? वो कथे, धन लइका ला, हमन करू भात खाए जात। धर लइका ल हमन करू भात खाए जात। वो लइका ल पटक के रेंग दिही, आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़ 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 गड़। आधा रात ले खाबे त पचही कइसे? बिहनिया कन तिजहारी मान, फुंदी के माछी ल खेदे ल नइ सके। त गा, अउ बहिनी बहिनी सकलाय रथे, त छोटे बने बड़े बहिनी कहाथे, दीदी कथे काय रमेश्वरी, दूध के चाहा बना देते या, कथे ते दिमाग ल झन चाट या, ते बना देबे, पी देबे, फेर काकरो जांगर नइ चलत हे। लटे पटे 1 बजे मुखारी चबावत हे ददा, तिजहारी मन 1 बजे मुखारी चबावत हे, 4 नी बजे कतरा चूर गे, 5 नी बजे है नी तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारी खटिया म पलट गे। अउ खटिया म सुते सुते ओकर भाई ल कहाथे, ए सुखरू कथे, काय वो? एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भइया। त ते तो उपास मरबे बोजबे, पेट ह लप लप करत रोगहा कहाँ उपास। लेकिन कइसनो रहय बपरी मन, कतरा खाय खतरा रहय उपास ल खावे। अउ तुंहरे पुण्य प्रताप से ए धरती में राम अउ कृष्ण के जनम होत। तब यहाँ जनमे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहय बपरी मन, उपास ल पूरा करत हव, अउ तुंहरे पुण्य प्रताप से ए धरती में राम अउ कृष्ण के जनम होत। त गा, मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे। कई झन के एला चुटे रहिबे त कइसे बने? एला उलाव कहू त तो बनही दाई ददा हो। त इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। राम रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त रिश्ता तय करे कोन जाही जी? शिव जी अउ पार्वती के। अइसे किहिस ना, त सियान मन ल बलाए लगे, सप्तऋषि, गौतम, अत्रि, वशिष्ठ, कश्यप, विश्वामित्र, हे नी, जमदग्नि, हाँ, ये मन सब सप्तऋषि में गिनती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो साधु मन ल कथे, "बाबा हो, तुही मन शिव जी अउ पार्वती के रिश्ता ल तय कर देते हो।" महात्मा मन कहे लगे, "अरे ओकरे काम करे बर तो हमन महात्मा बने हन।" धरिन कमंडल, खड़ऊ पहिरिन, अउ पार्वती तपस्या में बइठे हे ना, उही कर चले लगे ददा साधु मन। तब भजन बिना तो नइ तरे रे, भजन बिना तो नइ तरे रे, भजन बिना तो नइ। सबो ल गाना हे दाई ददा, हे ना? भजन करबे तब आत्मा पवित्र होथे। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। भजन बिना तो नइ तरे रे, भजन बिना तो नइ तरे रे, मानुष तन चोला रे तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नइ तरे रे, भजन बिना तो नइ तरे रे, मानुष तन चोला रे तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। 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 प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पार्वती तपस्या में बइठे हे। साधु मन चले लग गे, जाके देखिन त तपस्या में लीन हे। अब एको दू दिन थोरे वो, कतक दिन बीत गे ददा, 88,000 वर्ष। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी ल पाए बर पार्वती कतक दिन के तपस्या करे हे, 88,000 वर्ष बीत गे। हाँ, त सतयुग में आदमी के उमर कतका ददा? 1 लाख बरस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सतयुग में जिए आदमी के उमर कतका रिहिस हे? 1 लाख। त तो हाड़क लगत ले तपस्या करे, मनु अउ सतरूपा तपस्या करिन। 1 लाख उमर, भगवान कथे जादा नइ जियान, कइसे? वो तो हाड़क लगत ले तपस्या करथे यार। त त्रेता लग गे, त 1 लाख में एक शून्य कम कर दिन, 10,000 बरस हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10,000 बरस राम के राज, त वहू म ला ला वाला आगे रावण। भगवान कथे जादा नइ जियान, कइसे? वो त ला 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 कथे। त द्वापर लग गे, द्वापर लग गे तब 10,000 उमर रहिस तेमे एक शून्य कम कर दिन, 1000 उमर हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। द्वापर में आदमी के उमर 1000 बरस। ये वहू महाभारत हो गे ददा, भई भई मर्डर करत हे, भगवान कथे जादा नइ जियान, कइसे? वो तो मर्डर करथे भइया। सतयुग में 1 लाख, त्रेता लग गे, एक शून्य कम कर दे, 10,000। द्वापर लग गे, हाँ, 10,000 में एक शून्य कम कर दे, 1000। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कलयुग आ गे, अउ कलयुग आइस त 1000 में एक शून्य कम कर दिन, 100 बरस। अभी हमन जियत हन, तेमे आदमी के उमर ह 100 बरस हे। अउ यहू म तपनी तपे सही करबे नी, त एको ठन जुग अउ निकालही भगवान। हमर करवार साफ करे, हम जानत हन। 100 साल में एक शून्य कम कर दे, 10 साल ले दे, पांचवीं पास हो अउ मर। 10 साल में अउ का करबे? त रौती भर जीना हे, भगवान के काम करते रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उमर घटत आथे ददा, कइसे? 100 साल आदमी नइ जिए, 40 साल में काठी पर जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कोई ना कोई बीमारी ग्रस्त ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले बंद कर बाबू, वो कैमरा चलत हे, उहाँ ला जे। उसने सबके सब बहुत तो गए, गड़बड़ हो। ते दूसरा के मोबाइल फेर धर के आबे कहाँ, तो गए, गड़बड़ हो। आना मना हे ना, मैं पहिली मना करे हूँ। सोचा हो, कथा बिगड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घर जात हव का? आही? हाँ, हाँ। चलो भजन करो, भजन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीताराम राम राम, राजा राम राम राम। सीताराम राम राम, राजा राम राम राम। सिया राम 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 राम राम, राजा राम। हाँ, त अइसे जोश होना चाहिए भजन, हे नी? हाथ ऊपर सब ला टांगना हे। सिया राम राम राम, राजा राम राम राम। सिया राम राम राम। ई कन्नी। कइसे फूली ना लेके जाही कोनो? एको कनी भगवान बर टांगो, वो देखत हस नी गजानन ला। अइसे छतरा हे का? अइसे कर दे हे का? कर्म करो बेटा, फल दे बर आए। अभी दुर्गा दाई हे, ओकर दाई, वो आठ ठन अइसे छतराए रहे। कइसे? कर्म ल मांगबे त हाथ ल ऊपर करबे तब मिलही। कइसे? हाँ, बिना मांगे कोई चीज नइ मिले। अरे मांगे के दरबार। अब इहाँ खाली हाथ जरूर आथन, इहाँ कुछ न कुछ लेके जाथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता तो गाना बने हे, मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे। ओ डिपरा के मन ल बता दे, मांगे ल कहाथे का देव। ओ चांवरा म बइठे कोंटा म ते मन ल, उंकर छुट्टी हे तीनों झन। हमन ल थोरे देखत हे कहे। ता मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। भर दिही माँ शेरा वाली, भर दिही माँ शेरा वाली, वो तो दीन दयाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन पहुंचिन, पार्वती ल कहे लगे, बेटी, अतक सुंदर दिखत हस, काबर याचना करत हस वो? कहे लगे, बाबा, मैं तो शिव जी पाए बर याचना करत हंव। साधु मन कथे, जेकर रहे के ठिकाना नहीं हे, कइसे? न घर, न घाट, न रांधे नहीं, मांग के खाथे, वहू म बर्तन बासन नहीं, मनसे खोपड़ी म खवइया हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहीं ठिकाना नहीं हे, तेकर बर याचना करत हस वो? हमन तोर बर जोरदार पति खोजबो, श्रीपति बैकुंठ विष्णु जी असन कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो पार्वती कथे, बाबा, मैं तो किरिया खा के बइठे हंव। आई, का किरिया हे? अजी जनम जनम तेरा घर हमारी रामा सिया रामा। जनम जनम तेरा घर हमारी रामा सिया रामा। करौं शंभु कुंवारी रामा सिया रामा। करौं शंभु कुंवारी रामा सिया रामा। करौं शंभु रहौं कुंवारी रामा सिया रामा। करौं शंभु नहीं तो रहौं कुंवारी रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती कहे लगे, बाबा, मैं किरिया खा के बइठे हंव। कइसे? जनम जनम तेरा गरह मारी, अउ बरौं शंभु नहीं तो रहंव कुंवारी। मैं शादी होहूं केवल शंकर जी सन, नहीं ते कुंवारी रहि जाहूं किहिस गा। महात्मा मन कथे, "ये नी भटके रे भइया, ये तो अविरल भक्ति हे।" कहे लगे, "बेटी, ओकरे बर तोला मांगे ला आए। अउ चल तोर पिता के घर में चल।" "सही कथो बबा?" कथे, "हव।" तब तो साधु मन सन हिमांचल के दरबार पहुंचे लग गे। हिमांचल कथे, "आओ, आओ महाराज, आओ। संत दरस जिमि पातक टरई।" साधु संत के दर्शन करबे त करोड़ों जन्म पाप धुल जथे, पावा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ब्रह्म ऋषि, आज भी ब्रह्म ऋषि मन बद्रीनाथ में हे, बद्रीनाथ। हे नी, सनक सनकादिक सतनंदन सनत कुमार। अब ये मन सावन में केदार गे रहे, तुमन पाछू गे हो का? हाँ। अभी सावन में गे रहेन हमन केदारनाथ, त मैं खोजों, एको झन तो साधु दिख जातिस कहे। दू झन दिखिन हमन ला, स्वर्गारोहण जात रहेन, हे नी? जइसे सरस्वती नदी अउ भीम पुल ला पार करे हन, त वो स्वर्गारोहण डाहर ले नान नान शरीर मस्त रहय, हल्का उमर के, अउ हमन जात रहन त 3-4 बज गे रहय। तब वो साधु मन मोला दू झन बोलिन, "जल्दी जाओ, रात हो जाएगा।" मैं किहा, दू झन साधु, हल्का हल्का उमर के, हमन ले अउ छोटे, हाँ, ठक ठक ले मुंडा, हर रोज के लिट्टी, बहा मन में सब अउ धर रहय, स्वर्गारोहण डहर ले आत रहय, वसुधारा जात रहन हमन, हे नी? 3 बज गे रहन, थक गे रहन, वो तो सांस कम आथे उहाँ, जे बीमार रही त स्वर्गारोहण में निपट जाही, नी आय। सांस रहिथे, ऑक्सीजन के कमी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कैलाश हे गा। कइसे? केदारनाथ बद्रीनाथ चल दे त बने आदमी जा। केदारनाथ पहुंचत देरी हे, उहां पहुंचबे नी, ऑक्सीजन कम होथे, कई झन कपूर ल सूंघथे। हमर सन एक झन सेठ गे रहय गा, व्यापारी मन, अउ गे, अइसे सूंघे गा, मैं रात कान कहां में निपट जाही, हमन ल झंझट हो जाही। मैं पांव परेंव, निपटे नुपटाय झन महाराज, मर मुरा जाही, हमन ल झंझट हो जाही, अइसे कहे, लेकिन बांच गे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ स्वर्गारोहण जात रहन त दू झन, हाँ, साधु मिलिस मोला, हल्का उमर के। आज भी ब्रह्म ऋषि मन उंहचे निवास हे कथे, सनक सनकादिक सतनंदन सनत कुमार। करोड़ों वर्ष हो गे, 55 साल लइका के बरोबर। अब परलय होथे त उमन बांचथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। केदारनाथ बद्रीनाथ के 6 महीना, हाँ, मइनसे मन पूजा करथन, अउ 6 महीना वो देवता मन, अब उही सनकादिक ऋषि मन रथे, पूजा पाठ करे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं दू झन ल पांव परेंव ददा, भले दू झन ल नी मिले, नी मिले, दू झन तो मिले। संत दरस जिमि पातक टरई, साधु संत के दर्शन करे ले करोड़ों जन्म पाप धुल जथे बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब द्वारका गेन ना, त द्वारका गेन त उहां किन्नर देखेंव एक झन, सौंहा शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज तक मैं उसने देखेच नहीं। द्वारकापुरी में आरती चलत रहय, हमन खड़े हन, अउ द्वारकापुरी मंदिर में जाबे त नी दिखे द्वारकाधीश। मंदिर के बाहर ले चौरा हे एक ठन अतका ऊंच। वो चौरा ल खड़े होके देखबे डायरेक्ट, वहां बिजली खंभा असन द्वारकाधीश दिखथे। हमन उहां ले खड़े होके पूजा करत हन। आरती होइस ततकी जुवार पहुंचिस गा, दंदन ले, उसने मइनसे च नी देखे हंव आज ले, अतका घूमत हंव। दम्मस दम्मस आइस अउ मंदिर में गिस, पंडित मन पांव परिन ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे पुजारी के पांव परिस, मैं समझ गेंव बा, ये किन्नर एकर पांव परत हे पंडित, मतलब जरूर पावरफुल हे। हाँ, अब निकलेन त मैं धजा ल देखत रहंव, धजा के दर्शन करत रहंव। तीर्थ यात्रा धजा विपरीत दिशा में बहत, हवा एती चलत हे, उही डहर जाही। अउ हमर मन के कपड़ा एती उड़े, लेकिन वो धजा उही डहर जाथे। जगन्नाथ जाव, तीर्थ यात्रा जाव, अउ मैं धजा के दर्शन करत रहंव, उही कर निकलिस, अउ अपनो दर्शन करिस। मैं जान डारेंव, पंडित पांव परे, मतलब जरूर पावरफुल। गेंव, अउ गेंव अइसे हाथ ल करेंव नी, बइठे रहय, दोनों गोड़ ल लमा दिस, अउ हाथ ल अइसे करिस। हाँ, तोरे कथा बोलथों गा मैं। वो द्वारकापुरी में ओकर दर्शन पाए मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज तक अउ किन्नर मन ला, अउ देखबे ते में वो भाव नहीं हे, जो वो भाव रहिस ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो तीर्थ यात्रा जाव, त मन ला साफ राखो। आओ, कौन से भाव से हम जात हन, वो भाव ला सफल तो कराव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। बड़े प्यार से मिलना सबसे तुम जग में इंसान रे। बड़े प्यार से मिलना सबसे तुम जग में इंसान रे। ना जाने किस भेष में बाबा मिल मिल जाए भगवान रे। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ना जाने कोन भेष में भगवान के दर्शन होगे, ये भाव ल बना के रखे करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कन्हैया मुरली धर के आही कबे त नइ आय। राम धनुष धर के, शंकर जी त्रिशूले धर के प्रगट होही, अइसे बात नहीं। संकट के समय में तोर कर खड़े होगे, अरे उही तो भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो रूप ला पहचाना, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिमांचल स्वागत करिस, "आव, आव महाराज, कइसे आय?" कहे लगे, "महाराज, शंकर जी बर तोर बेटी ल मांगे ला आय।" तब तो हिमांचल कथे, "ई बात ला नारद बता रिहिस महाराज, जोगी जटिल अकाम मन, नगन अमंगल भेष।" अउ शंकर जी बड़े जोगी कोन होही? संत मन कथे, "हमन फल दान करबो तब जाबो," अउ घेरी बेरी नी आन। शनिचर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात, दिन तिथि धर दी, सावन के महीना म ददा। सावन महीना अब मन भाव, भादो तीज तिहारे। सावन महीना अब मन भाव। सब ला ताली बजाना हे, जे नी बजाही देवता चघही। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना, माता जी के सेवा हे। सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना अब मन भावन, भादो तीज तिहारे। क्वार महीना नमी दसरा, कातिक आगे देवारी हो नैना, तरसाथे ना हो माता। नैना के नैना तरसाथे ना, के माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई हो नैना, तरसाथे ना हो माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई हो नैना, तरसाथे ना, के माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई हो नैना, तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई हो नैना, तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर दिन तिथि धर दी, शनिचर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात। माता जी अति सुंदरी हे। पार्वती मैया, मेकअप करे कोई जरूरत नहीं। जगदम्बा जहाँ अवतरी, अउ सो पुर बरनि न जाय। रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। आदिशक्ति माता पार्वती, ओकर सुंदरता ल कोनो पाही? आजकल कहाँ पाबे, डोकरी मन मेकअप करत हे। मरे के लइक हो गे ते मन। हमर गंवई गांव नहीं, रायपुर जाबे त देखबे, अभी रेंगत होही यहाँ मौत के मन। खाना खा लिया कथे, नहीं खाई, दू खाई, आधा रात हो गे। वो डोकरी मन मेकअप कर डारथे, यहाँ भांवर ल काट डारथे, यहाँ दे। हम देखे हन तेला कहत हन भाई, ई फबही ते छोकरी हो छोकरा, अउ एला मुड़ देबे त वो तो बेंदरी पीला सही हो जाही। त चंचल एला मुड़ दिस, अब मुड़ दिस, मुड़ दिस, ये ब्रो, अइसे धनुष बनाथे। एला रंगाई रंगाई जी नी जुड़ात, हाथे म लगाथे, का कथे ओला? हैं? हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठबे तहन वो निकालथे। ओला लगा के ले जात हे, उसने ल देखथों त कहि देथों, "भूदेव रे, रणचंडी दई आत हे का?" मैं नहीं कहत गा, मेकअप मत करो कहिके, मेकअपे करे बर हे। अब फब जाय तेकर नाम मेकअप, कोनो झझक गे ते मेकअप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाँ, फब गे तेकर नाम मेकअप। अब बिरबिट ले कारी हे, अब गुलाबी पोत दिही त लहू चुहके सही नी दिखही वा। त फब जाय तेकर नाम मेकअप ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती मैया अति सुंदरी हे, साधु मन वापस आय लग गे। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला जी कर पहुंच गे। हर हर महादेव। आव, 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 संत मनाथ। काम होगे, कइसे नइ होही महाराज? तोर दया से माता जी अति सुंदरी हे, अउ हमन तीन तिथि धर के आगे, शनिचर के तेल, इतवार के मैन, अउ सोमवार के बरा, सावन के महीना। तब देवता मन कहे लगे, "कज्जी, खर्चा ल हमन उठाबो शादी के।" गन मन ल कथे, "कम से कम मड़वा ल डारो।" गन मन कथे, "चलो भइया, खूंटा काटबो उनकी।" खूंटा काट के मड़वा डार दिन गा, डारत मड़वा, ओ लुगरा वाला समियाना नहीं। ता डारत मड़वा डार दिन, रात के होगे अंधियार। हाँ, अंधियार होही तब कइसे करबो? हम अंधियार में लट्टू लगा रहे भइया, कइसे करबो? त उहाँ कोन हालोजन खींची इसने? कते ट्रांसफार्मर खींची मरे बर कैलाश में? उहाँ लाइन वाइन नइ हे। तब कइसे करा? एक काम करो, मनिहार सांप मन ल बलाओ। अब मनी ल लगही तहन अंजोर होही। बड़े बड़े सांप। एती देखना, वो सांप निकले हे, अंतेल देखथस। बड़े बड़े सांप। अउ सांप मन मनी लुलक दिन गा। अब एक ठन सांप थोरे वो, चारों मुड़ा बइठ गे सांप मन। अब मनी लुलक दिन ते अतका अंजोर होगे, ते अंजोर में अंजोर झपात हे आदमी। एक झन कथे, "देख ना, तोर ऊपर मरत हूँ झपाए बर, दिखती ते।" जादा अंजोर घलो घाटा हे, तब तो एक्सीडेंट होथे। ओती ले हाईवा आथे, एती ले पिकअप जाथे। ये, ये, कथव का ये, होई तो। कइसे? फेंसा गे। त अंजोर में मरिन धुन अंधियार में। ये नेत्र सही जाए ततका प्रकाश ठीक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाँ। ये नेत्र सही जाए ततका प्रकाश ठीक हे दादा। हाँ। हाईवा वाला के अंजोर में पिकअप वाला चकचका गे, पिकअप के अंजोर में हाईवा वाला चकचका गे, ठेसा गे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे। वहाँ कर जाना, एकर माइक चलत हे, काला समझही वो। ओकर उठ के हेल्ला म गोठिया ले भइया। अब ये माइक चलही त वो नइ सुन पाए ना। अब ते चिल्लाबे त हमर गड़बड़ होही। अब वो ओती नइ सुने हो। माइक चलत हे, काला सुन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के मैन, सोमवार के बरात, तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रख दी चकमिक बगा बग। गांव भर के बीड़ी बांची, बांच के कब बाजा, कहाँ के बाजा चेहरे, अइसे किहिस गा, हे नी, जा बरंडा में किहिस, इहाँ ही नहीं बाजा। कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला? अब बैंड बाजा हे ना? अब बैंड मतलब टेड़गा, वो काला सोच बाज। कतको बड़ बैंड पार्टी ना, वो शुरू करही त कइसे करही? लड़ंग झरंग कथिया। ये का बाजा हे? गाड़ा बाजा। डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ, गोला। वो देवता कारज के बाजा हे। तान के फूकथे मोहरी वाला। ये दइसने रथे मोहरी, ये दे। एला देखाए बर धर रथंव आजकल। काबर आजकल केसियो निकल गे, ये दे, ये दे, ये मोहरी का कहाथे? सोरोरो जाते साठ सोहारी खाहूं कहा। अतका सुंदर इसे डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस। उहाँ तोर मौसी गई रथे तो कहा जाते साठ सोहारी दे दी। तैं डफड़ा लफड़ा करत हे, डफड़ा का कहाथे? जब भे दी, तब भे, जब भे दी, तब वो कहाथे। अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया। तुम्हर गांव इसने पीटाता। फूट जाही ओकर बबनी बाज। अतका सुंदर सो निशान हा गा, त निशान हा जिलेवा बाजा ए दाई हो। अतकी बड़ कनिहा यहाँ पर निशान ल बांध देबे। ओ रेंगत हे अइसे, मोला त कष्टुटी हो हे भइया कहे। 10 किलो के मेलथल झुला हे, काला बरोबर रेंग। ओ निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा में कोई कमी नइ हे।" त निशान का कहाथे? "गोंद, गोंद के खाबो," कहाथे। तान तान के मारथे नहीं निसनिया, "गोंद, गोंद के खाबो," कहे। अउ ओतका जोर से मारत हे त पिरात होही नहीं। चल तो बजनिया ले चमेटा दे दे, बकला उतर जाही ओकर। का जोर से मारबे त नी पिरही, पिराथे। ओ निसान ह रोथे, कइसे कथे? "मर गेंव ददा, मर गेंव ददा," निसान। अब "मर गेंव ददा" कथे, तेला चुप कराथे निसनिया। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही, अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? "चुप, चुप, चुप, चुप," कथे, तो कहा मार तो डारे, तो काला चुप करा। अतका सुंदर सो टिमटिमी दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला देखबे, टोपी लगही, चश्मा पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अब बांधे कतका बड़, अतकी भल। वो कहाथे कइसे? लुरु बुटु, लुरु बुटु। वो शुरू करथे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे? जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिमझाम देख के मड़वा म चघ जाहूं कथे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक टीम में राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही। अतका सुंदर से गोला ह गा, ए दे, ते गोला सियान हे, ये गोला कथे। देखो जी, शंकर जी के शादी भइया गड़बड़ नइ करना हे। ते गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन। कर एक हाथ अइसन झन करो, नहीं संगीत बिगड़ जाय। तब तो पिछोरी धोती पहिरा दीन, तेल चघनी मौर अउ सुंदर शिव जी के तेल हरदी लानिन। शिव जी कथे, "ए काय?" तेल हरदी, यहाँ में यहाँ नीचे ऊपर में। अई तो नेंगहा हे, नेंगहा हे ना, हाथ ल चुपरा के किस्सा खतम कर। अई रात भर चुपराय लागथे महाराज, रात भर चुपराहू, कथे हव, त एक काम करो, भभूत ल लानो। त चूल्हा म तो एको दू किलो होही गा राख, रात भर नी पूरे, नी पूरे। त एक काम कर, मसान गड्ढा जा, अउ चिता के राख ल लान, 3 दिन चुपराबे त नी सिराय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चिता के राख, मर जाथे ते मइनसे भुंजा हे तेकर राख। शिव जी चुपरना हे कहा। शिव जी संदेश देथे, देखो, छुआ मानना छोड़व, कोनो जात पात के छुआ नहीं, कर्म छुआ हे। ब्राह्मण होके घलोक ओकर कर्म बिगड़ गे त ओकर पूजा थोरे होही। कइसे? रोहिदास के कथा सुने नहीं? ब्राह्मण मन अर्चना करिन, तेला स्वीकार नहीं करिस गंगा, लेकिन रोहिदास उही ब्राह्मण मन करा एक ठन सोन के कंगन बना के, हाँ, भेज दिस नी, तोला स्वीकार कर दिस, हाथ निकल गे, अब हाथ के, हाँ, पहिर डारिस। भगवान हा कोनो जात पात ल नी देखे, तोर कर्म ल देखही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कर्म छुआ हे, कर्म के पूजा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, खाना हे तेला नी खात हन, नी खाना हे तेला खात हन। बोकरा बरस वरस करथे वो? बकरा हा बरस करथे? धुन लक्स साबुन धर के नहाय जाथे तरिया। ना तो नहाय नहीं, ना बरस नहीं करे, तेला झड़थे आदमी। मछरी ते खखार के थूक दे, लब ले ली। अउ नी पतियात ते काली तरिया म थूके बर जाहू, झन नहू। पेट्रिकल तो कर लेबे, तोर थूकत देरी, रिलत देरी नहीं। सियान मन हाना बनाए हे ला, हा तोर दोखहा थूके ल चांटत हस। ते थूकबे तेला मछरी चांटत हे, मछरी ते चांटत हस, गड़बड़ होइस नहीं। सूरा नायडू गा बरहा। अब तो घरो घर लेट बाथ होगे, सब बने बन गे, नहीं कोई गांव तरिया पार अउ रोड ह ठिकाना नहीं रहा। उधार वो सूरा घूमत रहा, बरहा नायडू हव, कुकुरदुम हो जात हो। कतका धूर ले रे, बरौंदा के एरिया ह। तेला आदमी खाथे त खाना हे तेला नी खात हन, नी खाना हे तेला खात हन। कोनो आदमी मर गे तेला छुआ मानत हन, कइसे? घर के मुर्दा ल बहिर में निकालत हस अउ बहिर के मुर्दा ल घर में लानत हन। सुकसी मुर्दा हे नी, मछरी भुंजा हे ते। ये तो बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब धर्म म रहो, कर्म ल बना के रखा। अब कर्म जेकर बन गे, ओकरे पूजा हे दादा। शिव जी उही छुआ मान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी कर्म प्रधान विश्व रचि राखा रामा, सिया रामा। कर्म प्रधान विश्व रचि राखा रामा, सिया रामा। जो जस करही तसु फल चाखा रामा, सिया रामा। जो जस करही तसु फल चाखा रामा, सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के चिता के राख के तेल हरदी चढ़ाए लगे शंकर जी। तब एक तेल चढ़ गे, एक तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एक तेल चढ़ गे, एक तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण। माता मन अचरा दे, धरम अचरा। ए दे, मान लो ये शंकर जी हे। मोर थोरे बनही वो दाढ़ी मेछा वाला। हाँ, ये शंकर जी, वो नंदी। हाँ, ये वीरभद्र हे, पाछू में हे ते। हाँ, ये मन अउ नेवतहार हे, मैं पूजा करइया हूँ। कोई धर्म काम होथे, पूजा नहीं होथे। गजाननम, है नी? गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। काय? कहीं प्रगट होगे का? 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवन्तु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका, ऐसे तैसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जाथे, एला झन बलाहू या, बड़ चढ़वाथे कहे। अइसन नहीं। कइसे? पूजा करत हस त बने पढ़ ददा। अउ नहीं त एक ठन श्लोक ला पढ़। आजकल गजानन पक्ष में जादा गड़बड़ करथे पंडित देवता मन। 10 जगह जाना हे ओला। अलवा जलवा, ज्ञानी ज्ञानी पदे पदे या। होगे भई, वो दिन आहूं तब पढ़हूं कथे। वो 10 जगह जाना हे, भले एके ठन श्लोक ला पढ़, लेकिन बने पढ़। अउ श्लोक बिगड़ गे, मतलब परलोक तोर बिगड़ गे, समझ। कइसे? हाँ, त एक ठन श्लोक ला पढ़त हस, तहू ला बने पढ़ दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अउ गायत्री मंत्र, वो तो सब मंत्र के बड़े बाप हो। कहीं के नहीं जानत हस त गायत्री मंत्र ला जानबे। हर आदमी याद होना चाहिए। पूजा करत हस त उहीच ला, गुलाल बंदन चढ़ात हस त उहीच ला, भोग लगात हस त उहीच ला पढ़ दे, स्नान करवात हस त उहीच ला पढ़, समापन करना हे त उहीच ला पढ़ दे, जा। ये बीज मंत्र हे। कइसे? ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। कइसे? ये बीज मंत्र हे। हाँ, येला चुपे चुप पंडित मन पढ़े, वो रामाचार्य शर्मा जी कृपा होगे तब आज, हे नी, वो मंत्र ल पा गे, नहीं त कहाँ का पाते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गुरु बनाबे तब पढ़बे भाई, यहू विधान। हाँ, जान डारे मंत्र ल गुरु नहीं बनाए तो मंत्र असर नहीं करे। गुरु बनाना जरूरी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नानमुन मंत्र हे। कइसे? ओकर बर गुरु बनाए लागे, गुरु मंत्र दिही तब वो मंत्र ल जप सकथस। मंत्र प्रभाव असर काबर नहीं करे हमर ऊपर? कइसे? हम गुरुच नहीं बनाए हन, हम दीक्षित नहीं होए हन, अउ दीक्षित नहीं होए ते मंत्र ल बोलबो त भगवान ल प्राप्त होही? नहीं हो। त पहिली गुरु बनाना जरूरी हे, अउ गुरु बनाबे तहन कहीं मंत्र ल जपबे नहीं, वो सिद्ध हो जाथे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जे मन गुरु नहीं बनाए हन, त ओम नमः शिवाय नहीं कहना हे शंकर जी करा, सांब सदाशिव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांब सदाशिव के नाम से पूजा कर दे, वो तोर पूजा सफल हे। अउ गुरु नहीं बनाए सब ओम नमः शिवाय, ते जीवन भर कबे नहीं लगे। गुरु बनाना पड़ही। कइसे? वो तो गुरु मंत्र के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात, येला ध्यान देना हे। गुरु चाहे कोई ल बनाओ, गुरु बनाना पड़ही। मइनसे मन के गुरु व्यास नारायण, चाहे कोई ल गुरु बना, जहाँ ल ज्ञान प्राप्त हे, तोर मन जचत हे, तेल गुरु बना ले। कइसे? दत्तात्रेय 24 गुरु बनाइस हो। मइनसे चले गुरु बनाना हे वाला बात नहीं हे। वो ह घुई कीरा ल गुरु बना दिस हो। घुई कीरा अंजोर अंजोर में आथे, लद्दी में बोजाए रथे वो, सुकुरदुम हो जाथे। ये तीन नहीं देखा? घुई कीरा, वो लद्दी बोजही अउ लद्दी निकलही नहीं, त उद्दे लक्स साबुन में नहाए के सही दिखथे वो। एको ठन चिखला नहीं लटके। दत्तात्रेय कथे, प्रभु, हे नी, तहू गुरु च ददा, ये चिखला में रखा, लेकिन एको कनी चिखला तोर ऊपर नहीं लटके, ये गंदगी नहीं लटके, यही तो गुरु गुण हे। प्रणाम करत हों, तहू गुरु च। एक ठन मांसाहारी बाज हा मांस के लोथड़ा ल धर के जात रहा। मांसाहारी बाज हा, हे नी, बाज पक्षी होथे, अउ पक्षी जात रहा हे, ओला दूसरा बाज मन देख डारिन। हाँ, वो मन घेर डारिन, चलो ले ला चाबो रे, अभी लेगत ते पिकनिक मनाबो कहे। दूसरा लेगत रहा ते दूसरा बाज मन आके चाबिन ओला। वो बाज कथे, "हे भगवान, ये मांस ला धर रहूं त मोला मार डारही, तेकर ले छोड़ ना," किहिस। वो मांस ला छोड़ दिस, अउ मांस ला छोड़िस तहन वो बाज ला चाबे बर छोड़ दिस, मांस गिरत रहा तेती दौड़िस। एला दत्तात्रेय देख डारिस। दत्तात्रेय कथे, "वाह, तहू गुरु च ददा, जे चीज में प्राण के संकट हे, वो संकटे ल छोड़ दे जा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तहू गुरु च अस, वो बाज ला गुरु बनाइस हो। कइसे? कुकुर ह गुरु हे, कुकुर ह। गायत्री मंत्र के पहली अक्षर ल उही पाए। कुकुर, समझा तो नहीं? कुत्ता वो, सुकुरदुम हो जाथा, कुकुर कथो। नहीं समझा तो? छत्तीसगढ़ी गोठ हे, कुत्ता। वो गायत्री मंत्र के पहली अक्षर ल उही पाए। हाँ, एक कान में सुतथे, एक कान में जागही, गली में सुतथे। खुर के कहीं करही नहीं, सट ले उठ जाथे। अउ गायत्री मंत्र के पहली अक्षर ल भर जानथे बेचारा ह। बू कहीं, उसने कहीं नहीं तो कहीं आत रहिथे लहुट जाथे, "बाबा गायत्री मंत्र पढ़त हे।" अउ कहीं नहीं जाने, केवल ओतकी च ला जानथे, बू कहीं। अतकी किहिस नहीं तहन वो आने वाला समझ जाथे, "ए बाबा, ये तो वेद मंत्र पढ़इया हे, कहाँ जा?" वहू गुरु जी, सुताव त एक कान में सुताव, एक कान में जागाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भगवान के अनुसरण करते रहो। त पशु मन ह घलो गुरु के पद ल पात हे, मइनसे मन अतका मूरख हो गे हे, कोनो गुरु नहीं बनात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कर्म ल बना के रखो, कोनो जात पात के कोनो नहीं हे, जेकर में ज्ञान हे, जेकर आचरण ठीक हे, उही ल गुरु बनाओ। व्यास नारायण, मइनसे मन के गुरु व्यास नारायण, चाहे कोई गुरु बना, वो व्यास नारायण के नाम से ही पूजा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राक्षस मन के गुरु गुरु शुक्लाचार्य, देवता मन के गुरु बृहस्पति, तीनों गुरु के महागुरु शंकर जी। हाँ, उही अंतिम, हाँ, गुरु हे ददा, जतका मंतर हे ते ओकरे करके मंतर हे। हाँ, त मंतर पढ़थे बइगा मन ते मन। त धरती बांधों, आकाश बांधों, बांधों चंदा सूरज ला, हवा बांधों, आगी बांधों, बांधों पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे, वो माड़ी ल अइसे करे हे ते बंधा जाय। सोच बाय नी लमास। वो अब्बड़ जुवान के करे हे अइसने। अब कतका जुवान बंद होतिस बहिनी, जातेन कही। हाँ, हाँ, वो समझ गे, मोला कहाथे कहिके, वो हक करे हे। वो जान डारिस हो, ये दारी अउ करबे त अंगरी बताहूँ। नाम नी जानहूँ त लुगरा कलर ल जानहूँ। कइसे? त चलो भजन करो जोरदार, मन आनंद हो जाय। तब राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम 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 से मिला दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। तेल हल्दी चढ़ाय लगे, चलो, चलो, जल्दी नहा फराव, हे नी? हाँ, मंगल गान शुरू होगे ददा शंकर जी के। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। सीता माई के खोजन बर भैया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजते हनुमान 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 मणिमाला में। हे, हे। मंगल गान, अंते तंते नी, हमर जंगल डहर कीरा परे हे अंते तंते। तोला का भई गे लेड़गा, अइसने का भी दुख हे। एक ठन अउ गाथे हमर डहर कइसे, तेंदू टीप में भैया, तेंदू गिरहूं तोर पीठ में। या, त भैया हम गिरत हे त नी बनत तेंदू, अंते तंते गाय के हो। चलो, चलो, जल्दी नहा खोरा बरात जाना। तब तो शिव जी नहाइन खोरइन अउ तैयार करे लग गे ददा, शिव जी सिंगार पसंद नहीं। भभूत चुपरे लग गे, बागंबर ल बांध दिस, बड़े जान सांप ल लपेट दिस। अउ कोचक दिस मुड़ी ला। हाँ, अइसे निकले, खुले झन दो कहा कही। वो बागंबर में नाड़ा नहीं हे, बटन नहीं हे। कस दे सांप ला, घुटवा म सांप, गला म सांप, दूध के चंदा, त्रिपुंड चंदन, अउ मउर बनाय लग गे का के, जटा मुकुट अहि मउर संवारा। सांप के मउर, एक ठन अंधरा सांप होथे, मेड़ पाल छोले ल जाबे ना, त निकलथे वो सोन चांदी जादा चमकथे वो सांप। त उही सांप के मउर बना हे, जटा मुकुट अहि मउर संवारा, अइसे वाला मउर, अइसे। पानी वानी पीए बर टारबे नहीं, तई अब्बड़ सुंदर हे, देख नहीं। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मउर बांधो। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसने वाला मउर नहीं, सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दिही, अउ राखी अतकी बड़ मउर इहाँ कनपट में हाथ दे। त कइसे मउर सोंपबे? अइसे बंधाही त सोंपत बनही। झपिया के लुगरा, अउ हाथ दे में तेला। झपिया के लुगरा, कनपट, त मार खाय बर दूल्हा बनत हे सजरहा। वो तो गाना बने हे वो। त चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे गोरी आएंगे तेरे सजना। त शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी म ओढ़ा दे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना, अब के गाना म बड़ अंतर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना हे। ते रामायण में गाबे, कोनो नहीं बोले। कइसे? अब के गाना ते बोले सकस ना सुने सकस। ता भगा के ले जा उड़ा, मार लो घालो। वो गाना मैं खोजत हों, गाना बनइया। ते गाना बना दे भइया, दुनिया बिगड़ गे कहे। एक ठन अउ चलत हे अभी, कइसे? फूलमती तोला कइसे लागत हे? गरमाथे अउ कइसे लागत हे? तोला लागत तइसे ओला लागत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये साल तो बरसात हे, ते गर्मी ते समझ नहीं आ। कइसे? एको दिन ठंडा लागे, बिना कूलर के एको दिन सुते हो? ये तो विनाश के कारण हे, अउ का हे? गर्मी दिनों दिन बढ़त जात हे, गांव कंक्रीटी, अब खेत ल घलो कंक्रीटी करही अब आदमी। वो खेते च बांचे हे कंक्रीटी करे बर। हव, एको झन अउ दिमाग दे दिही ना, हव, कंक्रीटीकरण करो अउ 2 फीट के मिट्टी डाल दो, कहीं उसने कर दिही आदमी। हमन दूसरा के दिमाग में चलत हन जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, घर कंक्रीटी, गली कंक्रीटी, वो एक कनी पानी बोहाथे ते चिखला मारथे। अउ पहिली धुक धुक के पानी गिरे, कन्हो कर चिखला होय, धरती सोख दे सब। अब तो सोखे के जगह च नहीं। कइसे? पानी जाए के जगह नहीं रहा, माढ़े रथे डबरा सन। हर गांव जाथे। कोई गांव आरुग नहीं हो, पानी भरे च रही। बरसात होय त ठंडा होय त गर्मी होय, हे नहीं, काबर ओकर निकासी च नहीं हे। धरती सोखबे नहीं करत हे, अउ नहीं सोखत हे, तब गर्मी बढ़ही कि नहीं बढ़ही, बताओ। अउ जो नमी पन हे, तेला हमन बोर करवा के झिक देत हन। हर घर में बोर, नहाए खोरे बर, हे नहीं? खेत खार में रबी फसल बोए बर बोर। त एती सोखते नहीं हे, एती झिकते छन, त गर्मी नहीं बढ़ही, का बढ़ही? एक दिन आगी फूटही। नहीं कहा, तुमन समझ जाओ का। ये तो परलय हे, अउ का हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर छत्तीसगढ़ में अइसे भारतवर्ष में ते ज्वालामुखी नहीं फटे, अउ दूसरा देश में सब फटथे, देखे हो नहीं? काबर उहाँ वही चीज हे, एकर से। हम गे रहेन अभी उत्तराखंड नी, वो तो एक ठन गोटी अइसे भसक गे, त पूरा पहाड़ भसक गे। हाँ, लटपट बांच के आए हन। हरिद्वार आए हन, अउ 45 किलोमीटर ले भसकिस। उहाँ रिहिन ते मन कई झन के आज ले ना पता हे। हमर घर के मन न्यूज में देखे त रोए, आही धुन नहीं आही बाबा कहीं। हमन तो शंकर जी वाला काला नहीं आबो। कइसे? स्वर्गारोहण चल दे। हमन चघत जान केदार, मैं घोड़ा ओड़ा में नहीं चघे उहाँ। वो तो खइहा गा उसने, अलकनंदा नदी, उहाँ ले गिरबे त कहीं नहीं बांचे। अउ ती देखबे, चघते जाबे, डोंगरी ऊपर दिखते जाथे। कैलाश तो हे वो। मैं देखे उहाँ, घोड़ा में चघबो महाराज कथे, ते चघ जा, मैं नहीं चघों भइया। काबर? वो एको ठन कहीं पथरा माथरा भसक गे, घोड़ा जा ढंग ले कूद दिता। घोड़ा सन में ते जाबे, एको कनी भसकही त भागे भोगाके के बर। अइसे कहे। दिन भर में चघे ना, 9 बजे शुरू करे। हाँ, गौरी कुंड में नहाएन, गरम पानी, बरफ पानी तो गरम रथे ददा, ये तो प्रताप हे। अउ रेंगेन दिन भर, ते 7 बजे रात के केदारनाथ पहुंचेन, आरती जुआन ठना ले, हाँ, अब पहुंचेन ददा के। उहाँ ले आरती करेन, फेर पूजा पाठ करेन, निकलेन ते शाम के गौरी कुंड फेर पहुंचेन। लेकिन हमन चढ़त जान, हमर पाछू भसके, लेकिन आगू में एक ठन ढेला नहीं गिरे। हाँ, 2 किलोमीटर में फंस गे, भसक गे, अइसे कहा हमन कथन आ तो गे हन। अउ ओती लान ना, तब उतरत जान पाछू डहर भसकत जाए। उसने छोई से बद्रीनाथ केदारनाथ में आए हन, हरिद्वार पहुंचे, हे नहीं? चढ़ाप ले भसकिस ते कई झन ना पता होगे, आज ले आए नहीं हे। वो कृपा हे भगवान के, हमन ल बचा के नान दिस ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, मैं चार पांच घांव बांच गे हंव, नहीं मरों। का? एक घांव गैस फूट गे, वो कीर्तन में गे रहेन ते। ओ, आगी बर गे, उही दिन ले त मैं करिया गे। अब भूंजही ते कइसे दिखही? पूरा उसना गेंव मैं, पूरा आग बर गे रिहिसे, पूरा हॉस्पिटल में भर्ती रहेंव महासमुंद में। इकर खल्लारी माता होथे, खल्लारी माता कर कमरौद म वहाँ डोंगरी ऊपर कीर्तन चलत रहा। एक झन पेट्रोमैक्स ल बारिस, वो गैस ल नी खोले रिहिसे, खोल पारिस, भभक गे, भड़ांग ले फूटिस नी, पंडाल जल गे, दू झन छोकरा मन के जंघा कटा गे, बाडी लोहा के फूटिस त हमन आगी बर गे, बेहोश रहे, गांव भर के रोए, महाराज ल बलाए रहेन, दई आगी बर गे कहे। हॉस्पिटल में भर्ती रहे महासमुंद के, गे, वो नर्स आए एक झन अउ लगाए मलहम, तुमन कइसे बांच गेव महाराज? वो तो गैस फूटथे ते मैं मर जातेंव। अइसे कि मैं कहेंव, कइसे करबो दई, बचा दिस भगवान, तब बांच गे। एक घांव किहिस सुनेन, दूसरा घांव अउ किहिस उसने, तुमन कइसे बांच गेव? अब भगवान के भजन कीर्तन वाला ते बांच गेन दई। बिहनिया फेर एक दुख ही, फेर किहिस उसने, तुमन कइसे बांच गेव महाराज? एक घांव रायपुर के पूरा मोहल्ला के मन मर गे रहिन, गैस फूटिस ते। अउ तुमन कइसे बाँच गे? मोर दिमाग खराब हो गे। हव, हमन बाँच गेन त तोर करेजा म धक्का परत हे, दुखही। अइसे के हमें जरे म नून डारे ला आए हस, ते मलहम लगइया ते कहीं आस। इहाँ जरे म नून डार दे, अइसे कहे होगा, कइसे बोलते हो? ते कइसे बोलथा? डॉक्टर आगे गा, बड़े डॉक्टर हे। क्या हो गया महाराज? कथे, इसने मत रहा, वो जियइया मर जाही, एकर बोली बचन। ये मलहम लगा ला हे, जरे म नून डारे ला हे। तुमन कइसे बाँच गेव? कथे, त हमन बाँच गेन, मरतेन त तोर जी जुड़ातिस। अइसे केहेन, नर्स ल कहे लगिस, इसके क्वार्टर में मत आना, चले जाओ। हमर आई उहाँ राहत ले ओला नइ देखेंव मैं। त अब देखथे कन्हो करता, अउ नमस्कार महाराज कथे, हाँ, ते उही हरस ना मलहम वाली कथे। नहीं महाराज, धोखा हो गे रिहिसे कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चार घांव, एक घांव बस में बांचे, बस में। चौथिया जाथे हमर डहर जंगल डहर। बेटी मई के, चल न महाराज, तोरो बेटी गा चौथिया चल देबे कहे। मैं देखेंव गाड़ी ला, त ओमे पवन पुत्र लिख दे रहा। गाड़ी के नाम पवन पुत्र। मैं तो हमरे बिरादरी वाला हे, पवन पुत्र हनुमान जी ल कथे। अब बइठ गेंव गाड़ी में गा, गाड़ी के नाम पवन पुत्र हे, वो ड्राइवर हे थोरे पवन पुत्र हे, वो पीदार रहा हे जरा। भड़ंग ले बड़े जान पथरा म चघा दिस, पलट गे, वो खिड़की ल फोर के उहां ले निकले। वो दिन ले मैं चौथिया मौथिया नइ जांव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक घांव करंट में बांचे। हाँ, ये दे। इलाहाबाद में ब्राह्मण शादी हे। हाँ, अब ममा ममा कथन त कथा बोल देते भांचा। इलाहाबाद ले आए सब ब्राह्मण मन, अब कथा बोलत रहा। एक झन लइका आइस अउ खंभा ल हला दिस। अइसे पहिली वायर वाला मन अइसे अटका दे रहा, अइसे गरी कांटा सही वायर ला, वो गरी कांटा एमे चटक गे गा, भड़ाक ले फेंकी, हे नी? हाँ, लाइन में चटक गे, होश रथे। हम चटके हन तब कहत हन, कइसे नानचन होत हो कहा मैं? अउ चटके रहंव लाइन में, अब नी पतियाहू त एको झन छींक देखहू ना वायर ला, अइसे छींक देखबे, हन पता लग जाही कइसे लागथे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता ओमे बांचे, पांच घांव हो गे, एक घांव बघवा, बूंदी बघवा में बांचे। कइसे? हाँ, पांच घांव हो गे, अब नी मरों। हमला विश्वास हो गे। ता भगवान के नाम गाथा, जब तक जीवन हे तब तक तो गाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मउर बांधे हे, ओतकी जुवार देवता मन सब बरात पहुंचे ल अपन अपन वाहन में पहुंचिन गा। तब अजी लगे सवारन सकल सुर हो राम, रामा सिया रामा। लगे सवारन सकल सुर हो राम, रामा सिया रामा। वाहन विविध विमान हो रामा, रामा सिया रामा। वाहन विविध विमान हो रामा, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन आगे, देवता मन आइन ते मन कहे लगिस, हमन अतक सुंदर पहिर के आथन यार। अब ये दुल्हा ल देखबे, जकहा बूता सही। कइसे? भभूत रमे हे, बागंबर पहिरे हे, गला म सांप, दूध के चंदा, त्रिपुंड चंदन, जटा मुकुट, अहि मौर संवारा, सांप सांप के मौर। हाँ, एला देखिन तब कथे, हमन अतक सुंदर पहिरे हन, अब ये दुल्हा ल देखबे, जकहा बूता सही। ओतकी जुवार विष्णु जी आ गे। विष्णु जी कथे, का हो गे? देख ना महाराज, ये दुल्हा बरात जाबो कथन ते जकहा बूता सही दिखत हे। विष्णु जी कथे, तुमन बने पहिरे हो ना? हाँ, छोड़ो, जकहा बूता हे ते किहिस। अउ छोड़ो किहिस, शिव जी सुन डारिस। शिव जी कथे, हाँ भइया, हमन जकहा बूता हन, तुही मन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत हव। हमर लइक ला हम बलाबो कि। तब तो भृंगी डेरे लग गे, अउ जतका भूत परेत हे तेमन ला नेवता मिल गे। तब कौमुखहीन विपुल मुख, कौमुखहीन विपुल मुख काहू। विपुल नयन कहूँ बहुपद बाहु। विपुल नयन कहूँ बहुपद बाहु। कौमुखहीन विपुल मुख काहू। कौमुखहीन विपुल मुख काहू। कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे श्री राम। कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे श्री राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भूत प्रेत मन ला नेवता मिल गे, काकरो मुंह नइ हे, त काकरो मुंह च मुंह, काकरो हाथ नइ हे, त काकरो हाथे च हाथ, कोनो रेगरू टेटकू, त कोनो मोट डांड़, काकरो मुंह आगू डहर, त काकरो मुंह पाछू डहर। वो एक्सीडेंट में मुरकेटा रिहिस होही। चलो रे, शंकर जी के बराती जाना हे। तब तो भूत प्रेत मन निकले लगे, मइनसे खोपड़ी के बाजा बना हे, मइनसे मुड़ी तबला काठा, टड़ानांग किड़िनिंग, अलग-अलग स्वर। मइनसे मुड़ी तबला काठा, टड़ानांग किड़िनिंग, माड़ी कटोरी के मजीरा, ठर्रस, ठर्र, ठेस। अउ टूट जाही त कथे, अउ कोड़ लेबो सब गांव तो मसान गड्ढा। हाथ के हाड़ा, अउ माड़ी के हाड़ा चिकारा, हथौरी अउ कोहनी के जात ले लंबा हाड़ा, माड़ी अउ घुटवा के जात ले लंबा हाड़ा, एकर चिकारा। त चेंको रे को, चेंको। अउ टूट जाही त कथे, सब गांव तो मसान गड्ढा हे यार, कोड़ डारबो। चलो शिव जी के बरात जाबो। जतका भूत प्रेत हे, ओमन कैलाश पहुंचे लग गे ददा। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। नदिया बइला बाजा बाजत हावे ना, मिर्गा के छाला पहिरे हावे ना, हाथ में डमरू अउ त्रिशूल भैया गले में माला ना, हाथ में डमरू अउ त्रिशूल भैया गले में माला ना। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। सुंदर पहुंचे लगे भूत प्रेत मन, एला देखे देवता मन कथे, या, यहू मन बरात जाही जी, अउ नेवते थे रे भैया। तब विष्णु जी कथे, अरे, ये मन जाही त उहां बेइज्जती हो जाही, ये मन ला काला लेगबो, एक तो दूल्हा बेढंगा, कइसे? अरे बराती मन उसने रही, देखनी पड़ जाही। ए नारद, कथे, काय महाराज? एक काम कर, जा, शिव जी ल बोलबे, भले मन ला नेवत डारे हे, लेकिन बरात नइ लेगन कहाथे कबे, जा। नारद जी आगे, हर हर महादेव। कथे, आव, आव, आव नारद। कइसे? संदेश भेजे विष्णु जी महाराज। का संदेश? भले मन ला नेवत डारे हे भूत प्रेत मन ला, लेकिन ए मन ला बरात नइ लेगन कहाथे किहिस गा। भूत प्रेत मन सुनिन ते मन घुसिया गे। हमन ला बरात नइ लेगत काबर नेवत हे यार? हम मसान गड्ढा में सुते रहितेन कहा। भूत प्रेत मन। शिव जी कथे, मैं बोलत हंव, चुप रहो। सट में आंसू पोंछ डारिन भूत प्रेत मन। शंकर जी थोरे बोलत हे यार, दूसरा के बोले ल कहा। का कहे नारद? ए मन ला नेवता भले नेवत डारे हस, लेकिन नइ लेगन कहाथे। उहां बेइज्जती हो जाही कथे। शिव जी कहे लगे, देखो भैया, तुमन नेवतहार हो, तइसने यहू मन नेवतहार। अब मोर बर सबो ला बरोबर देखना हे। इंकर मन के अध्यक्ष हंव मैं। भूत प्रेत के राजा हे शंकर जी, प्रेत राज कथे। कइसे? अब मैं राजा हंव, मोर प्रजा नइ जाही, कइसे बनही? कइसे? अउ देव म देव महादेव, देवता मन ले मैं बड़े देवता हंव जी, त तुमन आहे नेवता म। अब इंकर मन के अध्यक्ष हंव मैं, त ये मन ला नेवता नेवते। नहीं महाराज, ये मन ला लेगबो त बेइज्जती हो जाही, वो बड़े घर के बेटी। शिव जी कथे, ये मन ला लेगबो त का होही? वो घर वाला के बेइज्जती हो जाही, लड़की पक्ष के। हाँ, अउ नइ लेगबो त इंकर बेइज्जती हो जाही, नेवते मैं हंव। लेगबो त उंकर बेइज्जती होही, नइ लेगबो त इंकर बेइज्जती होही। तेकर ले एक काम करो, ये शादी कैंसिल करो किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबो की इज्जत बांच जाए, शादी कैंसिल कर दे। देवता मन मुड़ी धर के बइठ गे ददा। ए भगवान, ये शादी नइ होही त माईलोगन नइ आय, माईलोगन नइ आय त लइका नइ आय, लइका नइ आय त वो मरे नहीं, वो नइ मरही त हमन ला दुचरही। लेगबो कहि देव जी किहिन। ले लेगबो महाराज। भूत प्रेत मन कथे, हाँ, अभी कइसे? फेर हमन अघवा के जाबो भई, हमन बराती अघवा के जाबो। शिव जी कथे, त खंड़ते तो हो, एके संग बरात जाबो कहि कहात हो। ले ठीक हे, अघवा के जाव देवता मन। अघवा के बराती जाहू, अउ उहां बालूसाय खात रहू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ते हा कथे, मैं ही भूत प्रेत मन सन आहूं, त दूल्हा जेकर सन आही, तेला त बराती कबे का? अघवा के कतको जा, कुकुर नइ पूछे। नाश्ता निकालत रही, तेला भीतरा देथे। के जानो जी बराती, अभी दूल्हा गाड़ी नइ, हाँ, आन दे रे, दूल्हा लान दे, तब बांटबो कहे। कुकुर नइ पूछे, पहिली जाबे ते। देवता मन अघवा के जाबो किहिन। बाजा रुंजी तैयारी करिन गा। ये तो भूत प्रेत मन ला क्रोध हो गे। अच्छा बाजा बजाव रे, इंकर बाजा दब जाय का। अई मृदंग बाजा वाला हे, संगीत शास्त्री वाला देवता मन, धितिन ना ना, धितिन ना कहा। अब इंकर हाड़ा बाजा हे ददा, जब पेलिन मइनसे मुड़ी के बाजा धर के भूत प्रेत मन। तब भोला के बराती हो, राजा हिमाचल के। भोला के बराती हो, पेलिन गा उंकरे डहर। ए मन अलग बजात हे, देवता मन। ता धिन ना, धिन ना कहत हे। त गा, उंकर संगीत शास्त्री वाला हे, अउ इंकर सुर मूल नइ हे। वो तो जेती पाए तेती बजाए मन। त भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही माँ। ताड़नांग टिड़िलिंग ठर्रस ठर्रस चेंको रे। कहि पेलिन उंकरे डहर, तीन चार घांव फेंक दे, बोल मातर से मतलब नइ हे मन। देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे, नी सकन भइया इंकर सन की। भूत मन कथे, हाँ, अभी कइसे? बड़ भारी हुआ। अगुवा के बरात जाबो कहत रहे, अउ उहाँ बाजा म हारते तहाँ बेइज्जती कर देव। हमन बजाबो शंकर जी के बराती म बाजा की। ले बाबा, तुंहरे बाजा रे। देवता मन तैयार होइन, अउ अपन अपन वाहन में बराती चले लग गे गा। कइसे? अगुवा के बराती पहुंचिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पहिली उतरिस इंद्र देवता ना, दूल्हा ला देखे नइ रहय। कइसे? पार्वती शिव जी नइ देखे हे, न शिव जी ला पार्वती नइ देखे हे। पहिली उसने होय, सियान मन जेकर सन धरा दे, तेकरे सन जीवन ला बिताय। कइसे? वो दुल्ही नइ देखे रहय दूल्हा डउका ला, ये मेछर्रा हे धुन मड़वा हे तेला। चार प्रकार के मेछा होथे, एक ठन अइसे झिपारी छाप अइसे मेछा, पहिली डोकरा मन राखे अइसे झिपारी छाप। थलकुलिया म चाहा पिए, त पहिली भोग ल मेछा लगाए। अइसे ओरमे हे त आधा बांच जाए, तेला घरवाली ल दे। ए दो, पी कथे, टार, तोर लरबटाइल पीबो, तमाशा करत हस। एक ठन कोकलेन मेछा अइसे ऊपर डहर चढ़थे अइसे। कइसे? एक ठन खरेहरा बारी छाप अइसे। पहिली डोकरा मन साइकिल राखे, साइकिल, बाइसिकिल कहय। अउ रेडिया, रेडिया ले में रो दे, साइकिल अइसे अइसे चलाए। अउ चलाए त खरेहरा बारी छाप, मेछा फुरफुर फुरफुर उड़ात रहय। अउ खरेहरा बारी छाप कथे। एक ठन टाइगर मेछा घड़ी कांटा सही अइसे। एक ठन मेछा नागपुर से कानपुर तक जुड़े रथे अइसे। कइसे? वो दुल्ही ल नइ देखे रहय दूल्हा ह, न दूल्हा ह दुल्ही ल नइ देखे रहय। इंद्र देवता के रथ उतर गे गा। गांव के मन कथे, "वाह रे, इच होही बहिनी दूल्हा कहात।" जा पांव परिन गांव के मन, "प्रणाम बाबा," कथे, "खुशी रह।" "तिही दूल्हा बाबा?" इंद्र कथे, "नी हों दाई, त कोन आंव?" "मैं दूल्हा के नौकर हों," किहिस। "मैं दूल्हा के नौकर हों।" गांव के मन कथे, "हे भगवान, जब दूल्हा के नौकर अतक सुंदर हे, त दूल्हा कतक सुंदर होही।" बीच में विष्णु जी रहय गा। विष्णु जी देखिस, "उच होही बहिनी," जाके ओला पांव परिन, "प्रणाम बाबा," कथे, "खुशी रह।" आगू में ते दूल्हा के नौकर हों किहिस। हाँ, अब ते दूल्हा बाबा? कथे, "नी हों माता राम।" आगू में ते काय? आगू में ते दूल्हा के नौकर हों किहिस। अब ते कोन अस? तिही दूल्हा? नी हों दाई, त कोन अस? मैं दूल्हा के दोस्त हों किहिस। विष्णु जी ह। अई, दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर। सबले पाछू ब्रह्मा रहय गा चरमुड़िया, चार ठन मुड़ी, दाढ़ी पाक गे। ओला पांव परिन, "प्रणाम बाबा," कथे, "खुशी रह।" आगू में ते दूल्हा के नौकर हों किहिस, बीच में हे ते दूल्हा के दोस्त हों किहिस, अब ते कोन अस बाबा? ब्रह्मा फंस गे, दोस्त हों कहूं त दाढ़ी पाक गे, कइसे करंव? आगू में ते दूल्हा के नौकर हों किहिस, बीच में हे ते दूल्हा के दोस्त हों किहिस, अब ते कोन अस बाबा? ब्रह्मा कथे, "मैं दूल्हा के ददा हों," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जगत पिता पावर हे ना, पितामह का। कइसे? गांव के मन कथे, "भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, दूल्हा के ददा अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर।" हाँ, आवत हे तोर बड़े बाबा, देखबे कइसे हे तेला। कइसे? अउ नांदिया बइला में। हाँ, तैयारी करत रहय। नारद जी कथे, "महाराज, कामे जाबे बराती?" "नांदिया बइला।" "वो तो रेंगत रेंगत बोहा जाही।" विष्णु जी कथे, "काम कर, गरुड़ ल भेज दे।" गरुड़ ल बइठी, उड़ही गर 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 गर। शंकर जी हमन सन संघर जाही, भूत मन पिछुआ जाही, कहिके ओमन दिमाग लगाय रहय। "महाराज, कामे जाबे?" "नंदी म जाबो।" "नंदी म काला जाबे गा, रेंगत रेंगत बोहा जाही।" तब विष्णु जी अपन वाहन ल दे हे, गरुड़ में बइठ। शंकर जी कथे, "ठीक बात हे, विष्णु जी भेज दे हे वाहन ला, लेकिन गरुड़ अउ सांप के पट्ठे, तमाशा गोठियाथो। ये बागंबर हे, तेमे बड़े जान सांप लपटाय हे, अउ गरुड़ रही ते सांप भाग जाही, त ते धरे रबे काहे ला? बागंबर, गला म सांप, दूध के चंदा, मउर ह सांपे सांप के, हैं? सांप अउ गरुड़ के नी पटते, तुही मन जाव, हम नांदिया बइला म बइठबो," किहिस। त का करे, सब फेल हो गे, नांदिया बइला म सम्हार के बइठारिन ना, तान दिन सोझ बइठे शिव जी। बरात जिते दिन उल्टा बइठ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नंदी के मुंह एती हे, त शिव जी के मुंह एती हे, उल्टा बइठे हे। नारद कथे, "महाराज, आन दिन तो जात तब सीधा बइठस गा, आज काबर उल्टा बइठे हे?" शिव जी कथे, "देखो भइया, आन दिन नंदी बइठों, भ्रमण करों त दुनिया ल देखे बर जांव। कइसे? आज मैं ससुरार जात, त हम ससुरार ल नइ देखन, हम हमर घर दुवार ल देखबो। कइसे? वो ससुरार में कतको चीज बस रहय, कतको बड़े घर के बेटी हो, हमला अपन घर दुवार से मतलब हे। संदेश हे शिव जी के। देखव, बड़े घर के बेटी चाहतिस ते महल में रहि जातिस, लेकिन नहीं, हमला अपन घर में रहना हे। बात समझ आत हे नहीं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लगे बराती, गांव मन देखत हे भूत परेत मन, पहुंचिन ददा बराती। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। ताड़ांग टिड़िंग ठास ठास चेको रे करत पहुंचिन गा। जे मन देखे ते मन पल्ला भागे, वो तो भूत परेत अलकरहा, कोई देखे नहीं सकिन ददा। जे जाए ते भड़ंग ले कपाट ल दे, घर के मन कहे दिनमान कपाट देबे। जे जियत रही तो बराती परघही हो, लइका मन तो वहाँ गोड़ा तरी खुसरे रहा। अरे आ ना रे निकल, नी बांचन हमर गांव मन। अइसे अतका डर होगे, कोनो दरी जेठइया मिलिस, न कोनो सरबत पियइया। देवता मन कथे, एकरे सेती एमन ल नी लानन केहेन जी। ओतका जुवार ले सब पांव परत रहिन हे, अउ एमन आइन ते हमन ल कुकुर नी पूछत हे कहा। नारद कथे, हिमांचल ल, नारद हिमांचल ल कहे लगे, हिमांचल। देवों देव महादेव दूल्हा बन के आय, सब देवता अतिथि स्वागत तो करो। हिमांचल कथे, इसने कोनो बराती लानी महाराज, काकरो प्राण छूट जाय के ले। अरे कोनो लाने, अतिथि स्वागत करो, चलो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो डरे वाले दरी जेठइया अउ सरबत पियइया आइन गा। दरी जेठइया के में देवता मन बइठ गे। अब भूत परेत ल दरी से का मतलब? एक झन तो वो इच्छा में झूलत रहय। आना कथे नहीं बने लागत, अच्छा लागत हे। बरसात के महीना देवता मन ल दिन सरबत गा बने देखे देखे भाई देवता मन ल। अब भूत मा बइठे हे त जेकर मुंह नहीं हे ते आगू में बइठे। लीजिए सरबत किस, ओ मुंह वाला कथे, एला दे, मोर से नहीं जमे किस। मुंह च नहीं हे, काला पी। अब वो अब्बड़ कन मुंह वाला दू गिलास धरिस हो, त कइसे दू गिलास? त ये नहीं देखत जी, एकर मुंह नहीं हे तेला। एकर बांटल कोन पी? हम पिएंगे किस। अब दू गिलास पी दिस गा। फेर ओ पार गिस, एक झन रहय ठुठवा, हाथ वाला दू गिलास धरिस। तुमन कइसे दू दू गिलास? तोर आंखी फूट गे, ठुठवा नहीं देखत हस। एकर बांटल कोन पिए? ये हम पीबो, अब ये पिए ला पिया। फेर आगे बढ़िस त एक झन के मुंह पाछू डहा, चेथी आगू डहा। लीजिए सरबत कथे, मुंह एती, अरे, ओती किस हो? लीजिए सरबत कथे, वो मुंह कहाथे, वो पार जाना, त मुंह तेती, हाथ तो ओती दो कहा। किस हो? त कइसे पीबे? अइसे धरेंगे, एती लेगेंगे, एक हाथ से एक मारन। एक हाथ से एक मारन, उहां जेवनासन बइठार दिन। कइसे? सब देवता मन भोजन पाइन, वो मुंह नहीं ते आगू में बइठे, पतरी वाला आइस गा पतरी दे बर, त पानी नहीं पीते भात खाही, ओला पतरी च नहीं दिस। ए दान सचरा जल मुंह वाला, एक ठन पतरी दिस। वो मुंह वाला कथे, "ए, कइसे? सब्बो पतरी ल दे।" सब्बो ला? कथे, "हव।" अब ये मान ला, इहां ल बांची त देख लेबे किस। अउ जेठइस गा पतरी गा, वो तो जगह जगह मुंह जी, जगह जगह मुंह ओकर। पतरी जेठई 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा, पोरसइया मन कथे, "ए भात खाही धुन सुतही दई का।" भात वाला आइस गा, उलदथे, तंते मुंह कर दे हो। सब ला उलद डारिस त कथे, "बा, नहीं छताऊ काला उलद दे हो।" दार वाला आइस, दार से साग के नानत ते दार सन रफा दफा। साग के नानत ते भात नहीं हे पतरी में। साग वाला कथे, "भात नान" कहाथे। भात दिस, साग दिस, हाँ, ये झेलथे, ये पार के मन सब भोकवा हे। एके झन खाही जी, कथे, इहां नियम हे भइया, एक एक झन ल खवाए। ये खा लिस, तेकर बादे मन खाइन। शिव जी बइठ गे जेवनासा में। शिव जी कथे, "का साग हे?" "रखिया बरी मुनगा तो हे, मैं नहीं खांव बरी वरी ला," किस। बरी बनाए के घलोक तरीका हे, अच्छा घाम करत त बरी ल बना, अउ बादर होगे त तरी तरी अंटा जाथे। हमन जाथन कई जगह देथे, महाराज मन आहे त बरी मुनगा रांध देव कहे। कई जगह बने बरी मिलथे, कई जगह धरबे त गोटा रपस सही दुवार में छटक देथे। भिलाई में धोखा खा गेन हमन। दुर्ग भिलाई में, अब भिलाई में कीर्तन में गे रहन। हाँ, पर साल गणेश उत्सव बात हे, अइसने। अउ भिलाई, दुर्ग भिलाई में कथा रहा। अउ गे रहन त जिकर घर हमन रुके रहे, तिकर घर के बहू हा, वहाँ नैनीताल ले आए, नैनीताल। हव, त ओतका दूर ले कइसे शादी? अब जानथस तो महाराज, उधर नौकरी करत हे, उधर अपन कोर्ट मैरिज हो का गे। त एकर गोठ बात ला समझ जथो, काला बताबे महाराज, हमन घुसियाथन त ओला गारी देथन, वो बहू हाँसथे किस। हमन घुसियाबो, कहीं बर गारी देबो, त वो बहू हाँसथे। हाँ, अब वो घुसियाही हमन ला गारी देथे, त हमन हाँसथन किस। समझबेच नइ करबे, त नइ हाँसबे। मैं केहेंव बने करत हो, समझतेव नहीं, त हल्का मच जातिस। त भोजन बनात रहय, त ये चल दिस, ये गोला वाला। अभी का सब्जी बनाहूँ माता राम, अइसे किहिस गा। अभी का सब्जी बनाहूँ किहिस, त वो कहि दिस, अभी ना महाराज, लुबिया बनाएंगे किहिस गा। लुबिया, ये आके मोला कथे, काला लुबिया कथे, नइ जानन दादा। अब खाबो त जानबो, रांधिस गा अउ दिस, त ये पूछत हे, कते हरे लुबिया? अरे, ये तो हे। अब देखेन त काय जानथस, झुरगा बीजा। बोदी बीजा, ओला लुबिया कथे, ओ नैनीताल के मा। बिहनिया कीर्तन ले आए ना, फेर पूछेन ओला, हाँ, का साग रांधे माता राम अभी? अइसे किहिस त ये ह कथे ता, कहे लगे, रात के हम लुबिया बनाए थे महाराज, अभी हम सजना बनाएंगे किहिस गा। सजना किहिस तहने कथे, काला सजना कथे? अब खाबो त जानबो दादा। मुनगा बरी रांधिस गा, अउ दिस, त ओमे दू ठन हे। मुनगा बरी, त पूछेन, ओतका जुवार के लुबिया हे, रात कन के झुरगा। अउ कते सजना हे, लंबा वाला हे, गोल वाला हे के? ये तो हे कि वो मुनगा ल सजना कथे ओमा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता शिव जी जेवनासन बइठार दिस, सुंदर भोजन पाइस, अब भोजन पाके निकलिस त माता मैना आरती धर के निकले लगे स्वागत करे बर। सात सखी एती, सात सखी एती, दूल्हा ल देखिन ते मुड़ी मुड़ी के माला, भस्म रमे त्रिपुंड चंदन जटा म गंगा, जटा मुकुट अहि मउर संवारा। अउ अंधियार होय धरिस त मनिहार सांप खड़े होगे गा। अउ खड़े होइस नी, कहाँ के आरती करथे, थारी मारी पटक के भागे लग गे सब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैना देखिस दूल्हा के रूप ला घबरा गे, पार्वती कर जाय रोए लग गे, बेटी, तोर भाग में का लिखा हे बेटी? वो तो दूल्हा जकहा भूता सही दिखत हे बेटी, मैं का करों नोनी रे? आहा, कहिथे, माता मन अब्बड़ रोथे, बिसरे दुख ला जोड़ जोड़ के। कइसे? टिपेच में रथे आंसू दाई मन के। ई, ई, कहिथे पला ले बांधा फूट जाय। हमर सो खर्रा पर गे, छोकरा मन के। आ, हाँ, हाँ, कबे तभो नइ निकले। ते तान के एक गेड़ा दे देना, आंसू च नइ आय त काला रो। हम माता मन, ओखी चाहिए। साल भर में तीजा जाही तिहां रो देथे। अई कब आय नोनी कथे, परन दिन आहूं भौजी। बने बने रथो या। काला बने बने भका भक मारथे ते या। ऊंचे मारत हे। तीजा गे तिहां। वो टिपेच में रथे आंसू। त आंखी ले आंसू बहाथे, कहां जाथे? आंखी ले आंसू बहाथे ते। अउ कट्टा तरिया म जाथे। मुंह म आथे ना। अब मुंह म आथे त कोन कोन चीखे हो? भगवान कसम ईमानदारी, स्वाद में कइसे बताना हे? तोरे शरीर के बारे में नइ जाने, त दूसरा के दुख ला कइसे जानबे? दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू अउ एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे हे, हमन ला बतात हे। सुख के आंसू सिट्ठा, दुख के आंसू नुनछुर। हमर ह भई, अब दूसरे के आंसू थोरे चांटबे यार, हमन ला चांटे हन, अउ ठंडा अउ गरम तक होथे। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। मैना रोत रहय, मैं नारद के का बिगाड़े? ते जकहा बुता असन पति भेजे हे। नारद कहे लगे, मैना, जेला जकहा बुता कहाथे, त अजर अमर पति हे। कइसे? तोर बेटी के मांग के सेंदूर नइ मेटाय। अउ जेला बेटी कहाथस, त तो जगत माता हे, जे दुनिया के महतारी हे, ते तोर बेटी बने, तोर सौभाग्य ला संहरा। ये दुनिया के माता हे। त मोला बेटा कहिके बुला ले ओ महामाई, मोला गोदी में खेला ले ओ मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले ओ महामाई, मोला गोदी मा खेला ले ओ मोर दाई। मोला बेटा, मोला बेटा कहिके बुला ले ओ महामाई, मोला गोदी में खेला ले ओ मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले ओ महामाई, मोला गोदी मा खेला ले ओ मोर दाई। जगत माता हे पार्वती मैया, अउ हंसी खुशी कन्यादान कर, तब तो हिमाचल अउ मैना सुंदर शिव जी पार्वती बइठार दीन, धर्म टीका होय लग गे दादा, शिव जी अउ पार्वती के। कोन तोर टीका ए नोनी, अचहर मचहर वो, अचहर मचहर, कोन तोर शिव जी अउ पार्वती के टिकावन में धर्म टीका अर्पण करे हे भैया जी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में टिकावन अर्पण करे हे। श्री दुलास, लोकेश, लेखराज, होमराज की तरफ से 150 रुपये अर्पण हुए, बोलो उनकी ज्ञान भक्ति की जय। मौर्य, मौर्य वर्मा की तरफ से 201 रुपये अर्पण हुए हैं। अलकरहा ग्रुप पार्टी 101 रुपये अर्पण किए हैं। स्वर्गीय राम खिलावन समस्त सारा गांव वासी की तरफ से 100 रुपये अर्पण हुए हैं, बोलो उनकी ज्ञान भक्ति की जय। तुकाराम उमरिया, दोनों मितान मुकेश की तरफ से 101 रुपये अर्पण हुए हैं। अमरचंद साहू के तरफ से 51 रुपया, खुशी, डाली, सिया, वाची, युवराज, मोनू साहू 51 रुपया अर्पण किए हैं, बोलो उनकी ज्ञान भक्ति की जय। रामा, रोहिणी, देवांगन, तुका, चंद्रावती, बलराम सह परिवार की तरफ से 50 रुपये अर्पण हुए, बोलो उनकी ज्ञान भक्ति की जय। जय माँ परमेश्वरी रामा माता रानी। ठगिया देवांगन स्वर्गीय पिता श्री गणेश देवांगन के स्मृति में 100 रुपये अर्पण किए हैं, बोलो उनकी ज्ञान भक्ति की जय। श्री हरि मानस परिवार बरौंडा के तरफ से 101 रुपये अर्पण हुए, बोलो उनकी ज्ञान भक्ति की जय। भोजराज चंद्र प्रकाश उमरिया परसदा 101 रुपये, हरीश महाराज बरौंडा से 50 रुपये अर्पण किए हैं, बोलो उनकी ज्ञान भक्ति की जय। स्वर्गीय सूरज यादव, बुधराम यादव की तरफ से 101 रुपये अर्पण हुए, बोलो उनकी ज्ञान भक्ति की जय। स्वर्गीय मंगलू राम धीवर की स्मृति में 150 अर्पण किए हैं, बोलो उनकी ज्ञान भक्ति की जय। स्वर्गीय सूरज यादव, सुरेश यादव के स्मृति में 50 रुपये अर्पण किए हैं, बोलो उनकी ज्ञान भक्ति की जय। कुमारी धीवर की तरफ से 50 रुपये अर्पण हुए हैं। सुशीला धीवर की तरफ से 100 रुपये अर्पण हुए हैं। निखिल, साक्षी, वेद, राम देवांगन अड़सेना के तरफ से 30 रुपया अर्पण हुए हैं। सावित्री यादव बिलाड़ी वाले की तरफ से 50 रुपये अर्पण हुए हैं। खुशबू दुर्गेश धीवर की तरफ से सुंदर भगवान के चरण कमल में टिकावन अर्पण करे, भगवान मनोकामना पूर्ण करे। सुंदर धर्म टीका होगे, ओकर बाद विदा करे लगे, बेटी जा, आज ले पहुना होगे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बाराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बाराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बाराती। हाँ, माता जी की ओर से टिकावन में द्रव्य दान अर्पण, शिव जी और पार्वती के, भगवान मनोकामना पूर्ण करे। जा जा मोर बेटी, अंगना में आए बाराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बाराती। सुंदर बराती विदा करे लगे शिव जी और पार्वती। नादिया बइला म बइठे जम्मो बराती कैलाश वापस आए लगे दादा। जम्मो बराती, अजी जम्मो बराती, वापस आवे भैया, वापस आवे भैया। कान्हा कन्हैया नंद लाला, वो मुरली वाला, ऐसी बजाई बांसुरी, मुरलिया जादू भरी। कान्हा कन्हैया नंद लाला, वो मुरली वाला, ऐसी बजाए बांसुरी, मुरलिया जादू भरी। बांसुरिया जादू भरी, बांसुरिया जादू भरी। सुंदर धर्म टीका होए लगे, विदा कर दिन पार्वती और शिव जी। कैलाश आगे शिव जी और पार्वती, हाथ के पानी नी पीस, न ओकर संग गोठियाइस। अउ शिव जी बइठ गे ददा माला धर के। पार्वती कथे, "आई, ये कइसे हुंके न भूंके दई? उहां घरतिया बरतिया रहिन ते भले नी गोठियाइस, अभी दुई दू हन त नी गोठियातिस।" शिव जी बइठ गे तपस्या में। एक दिन, दू दिन थोरे वो, 10 साल बीत गे, 10 साल। पार्वती कसम खाए, "जब तक ते आंख नी खोलबे महाराज, महूं जाबे नी करंव।" देख, पहिली बेटी मन ला सिखो रहय माता मन। देख बेटी, शादी हो गे आथा त मरे म निकलबे, फेर भाग के मत आबे। हमर लाज ला राख लेबे बेटी, दुख सुख सब घरे आ। अइसे कहि पहिली समझाय। कइसे? आजो काल समझाथे, लेकिन आजकाल के समझाई अलग हो गे। अच्छा बिदा होही तब की जुवार ओकर दई कही, देख रे, तोर सास कहीं कही त आधा रात के फोन लगाबे, हमन तोर पापा सन आबो का। तब बनात हस त बिगाड़त हस। फुंसी बात ला मइके में बतात हो, बेटी के जीवन बिगड़त। भाई ओकर घर के काम हे, वो संभाले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात सुंदर, 10 साल के शिव जी आंखी कान मूंद के बइठ गे। पार्वती दुख हो गे, मालिक, कब के आंख उघारबे तब देखहूं। हे नी? दू ठन चीज देख डारिस शिव जी। का? एक तो ओकर मुड़ी में एक झन मई लोगन बइठे हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी जटा में एक झन मई लोगन बइठे हे। शादी करके लाने हे, तेकर संग गोठियात नइ हे, अउ घर वाला तरवा म दूसरा मई लोगन बइठे हे। ओला देखबे सहिहू तुमन। मुड़ी ला डोलाव पथरा हो। अभी तुमन कथा सुने ला, अउ तुंहर घर के ददा मन दूसरा मई लोगन ला मोटरसाइकिल में घुमाही, अउ ओला देख डारबे त सहिबे का? अभी कइसे सीट ले कर मैं बइठार के ले कथों तोर जांगर नी चले। कते दुखही बइठार के लाने हे। अरे वो तो बहिनी, वो कका के बेटी आई, हम का जानन दाई। फट शंका, जल्दी शंका होथे माता मन। कइसे? तो जटा म बइठे रहिथे कोन? जगत पावनी गंगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जगत पावनी गंगा हे। एक ठन अउ चीज देखिस का? ओकर गला में मुड़ी मुड़ी के माला हे। पार्वती कथे, "अई संसार में ला गोंदा फूल के माला नी मिलिस या? चाहती ते धतुरा फूल ला पहिर लेतिस। ये का मुड़ी हे? बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी। संसार में हमर बेइज्जती कर दिस या।" ये कब आंखी उघारे पूछा। शिव जी एक दिन आंखी उघार गे गा। शिव जी कथे, "मोर मन में दू ठन संशय हे महाराज।" का? ये जटा म बइठे ते मई लोगन कोन हे? अउ अघवा के तोर बुकिंग रहिस ते हमला शादी करके कान लाने? यहाँ झगरा म तैयार हो गे। शिव जी कथे, "तोला शंका होथे वो पार्वती, ओमे शंका का बात हे, आंख के साथ दिखत हे। कोन हे वो मई लोगन तेला बता।" त तिही पूछ लेन भाई कोन हे तेला। तब तो कहे लगे, "कस वो बहिनी, तोल बइठना चाहिस हे, ते मोर मालिक के चरण में बइठ जाते।" कइसे? त मोर घर वाला के तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस। कोन हे ते ह बोल? अइसे किहिस गा। तब कहे लगे, "पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ, मैं त्रिलोक वासिनी गंगा हूँ।" घुसिया गे पार्वती, "ये गंगा, वो गंगा कथस। मैं तोला चैलेंज देत हूँ गंगा, मैं ऐसे गंगा प्रकट कर दूँ, तेरा नाम लेने वाला नहीं।" माता मन झगरा होथे, तेला फोड़थे, अउ दुही मन सको हमर पिराथे। दिन भर में हमर एक घांव फूट गे तब बड़े छोकरा मन के, अउ दाई मन के 17 घांव झगरा होही, 17 घांव फूटथे। वो अंग्रेज लोग जानथे, अब फूटना हे रे कहिके। तेरा नाम लेना, फोकट के चैलेंज झन कर। हव, हव, कि दोनों में झगरा हो गे। शिव जी कथे, "हटान पार्वती, तोरे सेती तो हे, ओला मुड़ी में चढ़ाते नहीं ना, झगरा होतिस नहीं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये का मुड़ी के माला हे, संसार में हमर बेइज्जती कर दे। शिव जी कथे, "जानना चाहती हूँ पार्वती?" अब जानबो कहिके पूछत हन महाराज। त सुन, न ते कुकुर मुड़ी हे, न बेंदरा मुड़ी, त काकर मुड़ी? तोर मुड़ी। पार्वती कथे, "हमर मुड़ी त हमर में फिट हे, अउ कहाँ के मुड़ी?" शिव जी कहे लगे, "पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम।" पार्वती, तू बार बार जन्म लिया करती है और बार बार मर जाया करती है, और जे बार तू मरथस, ते घांव तोर मुड़ी ल गूंथ के मैं माला पहिरे, 1 2 3 4 गन, अइसे किहिस। अइसे ओकरे मुड़ी ददा।